विश्व सम्पदाया धलखय् दुथ्याःगु भगवान गौतम बुद्धया जन्मस्थल लुम्बिनी व वसपोललिसे स्वापू दुगु थीथी थाय्‌या भ्रमण यायेगु निंतिं दँय्‌दसं लाखौं लाख पर्यटकतय्‌गु आगमन लुम्बिनी जुयाच्वंगु दु। थथे पर्यटकत दँय्‌दसं लाखौं लाख वृद्धि जूगु खनाः संघीय सरकारं सन् 2020 यात नेपाल भ्रमण वर्ष धकाः हे हनाच्वंगु दु। लुम्बिनी अप्वः धइथें भारत, चीन, म्यानमार, श्रीलंका, जापान, कम्बोडिया लगायतया पर्यटकलिसें तेस्रो मुलुकया पर्यटकत भ्रमण यायेगु प्रमुख गन्तव्यया रूपय् स्थापित जुयाच्वंगु दु। पर्यटकतय्‌गु वृद्धि स्वयेबलय् थनया स्थानीय बजार व होटलय् आपालं व्यापार व्यवसाय जुइमाःगु खः। तर लुम्बिनी धाःसा व्यापार व्यवसाय वृद्धि स्वयाः नं लगानी उठे याये मफइगु अवस्था थ्यंगु धकाः स्थानीय व्यापारीतय्‌सं धाःगु दु। हामी लुम्बिनीका पर्यटन व्यवसायीलाई चाहिँ घरायसी गर्ने चाहिँ वातावरण बनिरहेको छ। एक त लुम्बिनीमा चाहिँ पर्यटन आउने संख्या धेरै कम छ भने त्यहीमाथि यो बाटोघाटो नबनाइदिँदा पर्यटन वर्ष चाहिँ गरिदिँदाखेरि यो हिसाबको छ। अब तपाईँको अहिले लुम्बिनीमा आउने पर्यटकहरू भित्रपट्टि लुम्बिनी विकास कोषले मोनास्ट्री भनेर चाहिँ नि सञ्चालन गरेको छ, होइन? त्यहाँ मोनास्ट्री भनेको छ, त्यहाँ 200 देखि 800, 800सम्म राख्ने गेस्ट हाउस बनाएर सञ्चालन गरेको छ। त्यताबाट पनि हामी यहाँका व्यवसायहरूलाई चाहिँ समस्या परेको छ। अब गेस्ट राख्न सकेको छैनौँ। थौंकन्हय् श्रीलंका, भारत, थाइल्याण्ड लगायत थीथी विहारं थःगु देशं व समूहगत रूपं चाःहिउ वइपिं पर्यटकतय्‌गु सुविधाया निंतिं थःगु विहार मातहत होटल, लजया व्यवस्था याःगु कारण स्थानीय होटलय् बांमलाक लिच्वः लाःगु स्थानीय होटल व्यवसायीतय्‌गु धापू दु। आफ्नो हरेक जापान, कोरिया, जर्मन, चाइनिज सबैले आफ्नो आफ्नो चाहिँ गेस्ट हाउस सञ्चालन गर्छन्। लुम्बिनीमा त अब डलर फल्ने ठाउँ हो खास यो, तर हामी डलर हेर्न त कि सुँघ्न नि पाएका छैनौँ। थथे धर्मया नामय् चाय्‌कातःगु विहारं होटल लजया व्यवसाय यानाः नाफामुखी ज्या यानाच्वंगु खने दुसा थुकिं स्थानीय होटल व्यवसायीतय्‌गु लगानी तकं जोखिमय् लाःगु खने दु। विदेशी पर्यटकतय्‌सं खर्च याइगु ध्यबा तकं नेपालय् थाये माःगु स्वयाः नं बरु उल्टां पिने वनाच्वंगु खने दु। उकिं सरकारं इलय् वाः चाय्‌काः नेपाली व्यवसायीतय्‌गु लगानी सुरक्षित जुइगु कथं सम्बोधन याये माःगु खने दु। नेपाल मण्डल टेलिभिजनया निंतिं क्यामेरा पर्सन रिक्की महर्जनलिसे टिभी जर्नलिस्ट राकेश खड्गी, लुम्बिनी।